समदिरकुन राम राम। नन उंदी वार्तेके बेरे पाटा, वेहतेके बेरे वेसुड़ी, वाड़तेके बेरे पेंदु। मावा आदिवासीता इच्चो रकालकना मंता। मंजे वेहतेके बेहंकी वै वै वीड़ांता, वार्ते बेहंकी पाटा रागमने नेहारी दांता। इदु पाटा तगाने वेसुड़ी तगाने मावा बत्तांगिरे मावा आदिवासीता पेनकुन गुरिंची आई, बदे मुनेता भविष्यत बहन पिसना बहन मंदना इनवले इगे पाटा वेसुड़ी ता केंजते समदोय अर्थम आंता। नेंड वरो वेहनेकेन करीवल आयो। मा पाटा वेसुड़ी तगाने मंता। नन उंदी इगे बतलिते पेंदो। पेंदो वाटंता। वेहवाल गोष्टी इनवाल दूसरो, वाटवाल इनवाल उंदी गोष्टी दूसरो। इंके तनकी वार्ते बेरे पाटा, वेहते बेरे वेसुड़ी, वाड़ते बेरे पेंदो। अद पेंदो बतलितेके वांता दांता बती ताना कोज्जी आरो बरे। वांता दांता बती ताना कोज्जी आरो। ते बतल मंदा? सूड़कते दिसो बती वांता दांता ताना कोज्जी आरो। सूड़ाट इदु ईतले उंदी तुन तेन विचार कीसी पुनतेके करले, अरे तेन गटल उंडे बहन मंदा, तेन मुन्ने बतल मंदा, अर्थम कीतेके माकुने मनेक मनेके उंदी सेले उंदी विचार चोकोड़ना पुटांता। इदि ईतल उंदी पेंदो तगने मावा उइसरावली गोष्टिंगु अनि विचारते काम कीवली गोष्टिंगु ईता पेंदो नगने अनि बेहंकी बोरे पाटा वेसुड़ी नगने करिवली तनकी अद्दाते सीता पेंदो नग पुनतेकेने अरे करलेन बारा इद पेंदो इनवल तस्तायो इनवलु करे मांता। इंके बेहंकी वटी मंतटिते मंतटे बतंगिटा आवसले। बोरे वेहतेके केंजवालते, तिना बाजुन केंजते डेवा बाजुन सुटी कींदाड़। बतित कामुन साटी गोष्टी आंदु इंजेर इरवाड़की। अदेन साटी बोना विचार वोरे। वरोर वेहता केंजवाल आयो की मावा माके करी कीवाल। इदु पेंदो बतल इनवल पुंदना मिराटु। नन्नाई वेहना नन्नाई पुंदना इत्ते कहना आयो की। वरोर विचारते, वरोर सुद्रे मायना, वरोर केंजना, वरोर इदेन पुंदना इत्तेके नन्नाई वेहते कहना आयो। अदेन साटी नन्ना वेहवाल आयो की मिराट केंजतु वेहना इंजेरे ना बोंदी। वांता दांता ताना कोज्जी आरो। अत्ते तस्तताई गोष्टी बती पुंदवाल इंगे जरा कष्टमे। वाटवाल तस्तोन मनांता बती पुंदवाल कठिने की। वांता दांता ताना कोज्जी आरो। मंदारे अदगी डगुरे। कोज्जी आरो इत्ते अद बते कबरी सेले, दुनियाता सेले, मावा रोक नगन मंता, मावा जागा नगन मंता, अद माक बै डगुर कामना, अद सेलवते माकुन आयो, चुडुर गादल हद्दे। सूड़ा, वांता दांता, ताना कोज्जी आरो इत्ते, तान विचार कीसी वेहाटु। इद बतल मंदा, इद उंदी दिया तेते विचार वायो, रंड दिया अंते लागमड़ मंदे, टावा मत्तो वोर वेहंतरो, टावा सेले वोर बतल मंदा, वांता दांता ते वांता दांता बतल मंदा रिंता। उंदी दिया ते टावा मत्तो वोर वेहंता, टावा सेले वोर वेहवा। चहन, इद उंदी पेंदु। वांता दांता ताना कोज्जी आरो। सूड़ा। ननगिरे अदेन इद तेनको, तेन हीन वाटना, इद विचारता, इद पेंदो इत्तेके हीन मनंता, पाटते हीन मनंता, वेसुड़ीते हीन मनंता। नन मोद्दोल नन्ना एग विचार वातस्के, मावुड़ पेद्दाल्क मंदिर मावा डगु डगु बाइक मंदु, ऊर्गा सोंजी उच्चिकुनु रंड गोष्टिन चोकोड़ना केंजवाल। बारिते माकुन मुन्ने काम सींतंग इंजेरे हुच्चि केंजनुन। अदेन साटी उंदी तेहले उंदी तुन सापी कीसी सेले बती चोकोड़ना गोष्टी आंदु चोकोड़ना काम आंदु इंजी वड़के मासिकुनु नन बेहेंकी विचार केंदु। तेन हीन मनंता, तान हान मनंता, इद कामुन हीन मनंता इंजिकुन विचार किसी काम तुंगदुन। मंजे करले गोष्टिंग चोकोट नाकी, करले गोष्टिंग वाइट नाकी, ऊरांग गोष्टिंग केंचिकुन काम कीमट। सेले बती डगुक वेहता गोष्टी करले निजमे मनंता। अनि डगु वेहता बाईकना गोष्टी गिर करले निजमे मनंता। तप्पु गोष्टी मनो। मरट इंतट ऊर बतां वेहंतर इन, ऊर बतां वेहंतर इंतट। आन आयो। बसकेट गिरे रांगसी वेहवल चोकोटुन लासी, कवसी वेहवल बेरे कराबुन साटी। नेंड इंतट, टोडी तगुंदी इंतट, टोडी मायनन मुन्निन वड़कंतट उंदी, पजा वासुंदी वड़कंतट, आन आयो। गोष्टी, गोष्टी करल मते करल मंदना, लबड़ मते लबड़ मंदना, इमानी तुन इमानी। सूड़ा।